हमारा चिराग पाकिस्तान। ये एक आजाद नज्म थी। जी, मुख्तसर कर दे, चलें। चलें, एक रागणी है थोड़ी सी ना। राणा साहब, जब बंदा थोड़ा सा आम हो जाता है ना, तो फिर उसके साथ क्या होता है? मैं खास तै जद आम होया अम्बी की ढाळ, मैं खास तै जद आम होया अम्बी की ढाळ, कोई चूस गया, कोई काट गया, कोई दरड़ गया मन्नै। मैं खास तै जद आम होया अम्बी की ढाळ, कोई चूस गया, कोई काट गया, कोई दरड़ गया मन्नै। इजरील था या वा था, बेरा कोनी लाग्या। इजरील था या वा था, बेरा कोनी लाग्या। बस धर के दिल पै हाथ कोई रगड़ गया मन्नै। बस धर के दिल पै हाथ कोई रगड़ गया मन्नै। अर जे गैर का हुंदा मैं, कोई हाथ लगाता? काबिले गौर शेर है। जे गैर का हुंदा मैं, ये बोली की पुकार सुना रहा हूं कि बोली कह रही है कि जे गैर का हुंदा मैं, कोई हाथ लगाता? अरे घर की मुर्गी समझ के कोई चरड़ गया मन्नै। अरे घर की मुर्गी समझ के कोई चरड़ गया मन्नै। बड़ी मछली छोटी नै खावै सै जिस तरह, बड़ी मछली छोटी नै खावै सै जिस तरह, चढ़ती जवानी में मेरी कोई सरड़ गया मन्नै। चढ़ती जवानी में मेरी कोई सरड़ गया मन्नै। मेरा सुखन अरूज पै जाणा था कद का पहुंच, मेरा सुखन अरूज पै जाणा था कद का पहुंच, ठाकर अना के खोल में कोई जरड़ गया मन्नै। तो ये अना का खोल उतारना होगा मेरी पूरी बिरादरी को, खुदा के लिए, इस बोली के लिए जो ना, आप ये अना का खोल उतार दें। ये बोली तेलियों की भी बोली है, ये बोली ओड्डां की भी बोली है, और ये बोली म्योआं की भी बोली है, ये मुगले जाटां की भी बोली है, ये सैयदां की भी बोली है, ये सिर्फ राजपूतां की बोली नहीं है। इसे वास्ते मैंने कहा है कि ठाकर अना के खोल में कोई दरड़ गया मन्नै। और आखिरी शेर आपके नाम कर दूं।